ए भैया हम गायक संदीप सत्यार्थी तमाम भोजपुरिया भैया लोग के गोड़ छू के गोड़ लागतनी। और हाँ ए लगन में एगो एल्बम गावतनी जना का नाम बा का हो जान लेबू का। हमरा आशा ना पूरा विश्वास बा करवा सबके पसंद आई। हरिओम रिकॉर्डिंग स्टूडियो बाय धर्मेंद्र सिंघानिया। चढ़ली जवानिया में आइल बिया लागता कि भीतरी से खाइल बिया। चढ़ली जवानिया में आइल बिया लागता कि भीतरी से खाइल बिया। झुलिया लगनिया में खोजले यार भीतरी से भइल बिया पूरा तैयार। देखही में लागतिया बड़ा किछिनार पूरा मुआतावे करा पगुठुनी बाजार पूरा मुआतावे। देखही में लागतिया बड़ा किछिनार पूरा मुआतावे। चढ़ली जवानिया में आइल बिया भीतरी से लागता कि खाइल बिया। हाँ चढ़ली जवानिया में आइल बिया भीतरी से लागता कि खाइल बिया। चढ़ली जवानी में करावती अमार देखिए के बुढ़ाव के बदले विचार। देखही में लागती बड़ा किछिनार पूरा मुआतावे करा पमारा बाजार पूरा मुआतावे। देखही में लागती बड़ा किछिनार पूरा मुआतावे। चढ़ली जवानिया में आइल बिया लागता कि भीतरी से खाइल बिया। हाँ चढ़ली जवानिया में आइल बिया लागता कि भीतरी से खाइल बिया। दुपहरिया हो जाले तैयार रोगवा पर खोलिए के चलतिया बाहर। देखही में लगतिया बड़ा किछिनार पूरा मुआतावे करा पसेला बाजार पूरा मुआतावे करा पटारा बाजार पूरा मुआतावे। चढ़ली जवानिया में आइल बिया भीतरी से लागता कि खाइल बिया। हाँ चढ़ली जवानिया में आइल बिया भीतरी से लागता कि खाइल बिया। संदीप सत्यार्थी से कर ले प्यार मिले खाती जाले रोज कुठनी बाजार। देखही में लागतिया बड़ा किछिनार पूरा मुआतावे करा पलो